स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तानू भक्तानू आज हा स्वामींचा मंत्र झोपेपर्यंत नक्की ऐका भक्तानू आज वर्षातील शेवटचा दिवस आणि येणारं वर्ष हे आपल्याला सुखा समाधानाने जावे यासाठी आज हा मंत्र शेवटपर्यंत ऐका आणि मनातल्या मनात इच्छा बोलून स्वामींचे नामस्मरण नक्की करा भक्तानू स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत त्यांचा हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा जर ऐकला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होती स्वामींचे सर्वच मंत्र हे शक्तिशाली आहेत त्यामुळे स्वामी भक्तानू आज काही करून हा मंत्र शेवटपर्यंत ऐका आणि भविष्यातही असे शक्तिशाली मंत्र ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राइब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिया ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थाय नम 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 ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः

ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः

ब्रह्माण्डनायक श्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायक श्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायक श्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायक श्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः

ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः

ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः

ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः

यकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः

ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः

ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः

ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः

ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकस्त्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायक स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः

ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायक श्री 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 स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः यक श्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः

ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायक श्री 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 स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः

ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायक श्री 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 स्वामी समर्थाय नमः

ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः

ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायकश्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायक श्री स्वामी समर्थाय नमः ब्रह्माण्डनायक श्री स्वामी समर्थाय नमः